पूजन विधि के बारस बी ख्रिस्त जयंती काल, ख्रिस्त जन्म परब राती मिस्सा केर सुसमाचार अध्याय 24-25 दिसंबर 2023। सुसमाचार पाठ संत लूकास के लिखल अध्याय 2 1 से 14 तक। सूचना देहात गिरजाघर मन में जन्म परब के परचर गिरजा लगिन 25 तारीख बिहाने होक चाहे संजी प्रचारक मन राती मिस्सा के पाठ और उपदेश हो चुने पारेन चाहे बिहान के मिस्सा के पाठ और उपदेश हो। एखन राती मिस्सा के सुसमाचार पाठ के सुना। वो दिन मन में काइसर अगुस्तुस गोटा दुनिया के घर सोमारी लेजेक के राज हुकुम फेरियाला। ये पहला घर सोमारी रहे और वो समय किरिनियुस सीरिया के देवान रहे। सोबे मन नाव लिखवाए लगिन अपन अपन भुयर नगर जात रहा। जोसेफ दाऊद घराना और वंश के रहे से ले वो गलीलिया के नाजरेत से यहूदिया में दाऊद के नगर बेतलेहम में गेलक, जकर से वो अपन गर्भवती स्त्री मरियम साथे नाव लिखवाओक। वो मन वहां रहाय से कन मरियम के जन्म देवे के दिन पुरलक और वो अपन पहिलौटा बेटा के जन्म देलक और ओके लेदरा चथरा लुगा से लपेट के कटुत में सुताई देलक, कारण कि धर्मशाला में उमन लगिन ठाव नहीं रहे। वो राइज में भेड़ी चरवाहा मन डांड बटे रहत रहाय। वो मन राइत कन पारी पारी गोठ के पहरा करत रहाय। अचानक प्रभु के दूत उमन टिन I ठड़ालक। ईश्वर के बड़ाई उमन के चैरो चगुर्दी चमक उठलाक और उमन मूर्खे डराई गलाए। मगर स्वर्गदूत उमन के कहलाक, ना डराऊ, देखू मैं रौरे मन के शुभ आदमी मन लगिन अनाइत खुशी के खबर सुनाथो। आइज दाऊद के नगर में रौरे मनक मुक्तिदाता प्रभु क्रीस्त के जन्म हुई है। रौरे मन उके ई चिन्ह से जाइन लेवाब। रौरे मन एक बालक छुआ के लुगा से लपटाल और कटुत में सुतल पावाब। अचानक वो दूत संगे स्वर्गीय फौज केर बड़का गोहड़ा दिसलाग, जे ई कही के ईश्वर के बड़ाई करत रहे। सबसे ऊंच स्वर्ग में ईश्वर के बड़ाई होग और धरती में ओकर बरकत पवाल आदमी मन के शांति मिलोग। प्रभु का सुसमाचार। हे ख्रिस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है को मोय फादर फ्रेडरिक संतमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि यीशु अपन जन्म बेरा मानवा मन के तिरस्कार, घटी टूटी, निस्सहायता, लाचारी अवस्था में एक होवेन और ओकर जन्म से ईश्वर के बरकत पवाल आदमी मन के शांति के वरदान मिलेल। छोटका रूप में कहबो हले यीशु अपन जन्म द्वारा हमार ऊपरे खुशी, मुक्ति और शांति के वरदान बरसाएन। खुशी, मुक्ति और शांति के वरदान बरसाएन। क्रीस्त में प्यारे भाई और बहन मन, यीशु जन्म परब राती के मिस्सा लगिन देवल सुसमाचार पाठ से हमरे मन जानिक परिल की ईश्वर के बेटा मसीह राजा एक शक्तिशाली राजकुमार लेके राजमहल में जन्म नहीं लेगेन, मगर ये गरीब, लाचार, कंगाल, असहाय और कमजोर बालक छुआ के रूप में बेतलेहम के गोहर घर में सेकर से दुनिया के पहला जन्म परब आइज के परब लेके चकमक और धूमधाम के नी रहे। यीशु खोजताई होले गोटे राजमहल में जन्म लेजे पड़ताई सब सुख सुविधा में। वो ईश्वर के बेटा होई के हों हमार गरीब, लाचार, घटी टूटी अभाव के परिस्थिति में भागीदार होएक लगिन। गोटे गोहर घर में जानवर मन के माझे जन्म ले गलाय, काटूत में सुताल गेलाय और लेद्रा चतरा लुगा में लपेट देवाल गेलाय। उकर जन्म बेरा अपन निज आदमी मन द्वारा हो वो तिरस्कार कराल गेलाय, कारण कि आइज देवाल सुसमाचार पाठ बतायल कि वकर जन्म बेरा क्यों उके धर्मशाला में हो जगह नहीं दिलाए। अध्याय 2 वचन संख्या 7 के अनुसार एक अन हो यीशु मनवा मन के घटी टूटी यानी अभाव में गरीब और असहाय परिस्थिति में भागीदार हो एक लगिन वो मानठिन आवेन, मगर उके चिन्ह एक लगिन विश्वास के जरूरत आहे। का हमरे अपन अभाव और असहाय अवस्था में उकर उपस्थिति और सहारा के अनुभव कारिल की जन्म बेरा उके अपन निज आदमी मान हो जगह नी दिलाए। जे खान हमार निज आदमी मान हमरे के यहाँ से भागे कहन तो यहाँ से भाग भाई जा कहन और तिरस्कार करें, चाहे अपन बीच में ग्रहण करे नी खोजें। से खान यीशु के नमूना हमरे के दिलासा और सहारा देवेल की। कभी कभी मुरुक झगड़ा झट्टी करके कौन कौन घर में अपन है निज आदमी मान हमरे के भागे का है तो यहाँ से भाग मैं तो के नी खोजन। कभी कभी सरकार चाहे कंपनी मान हमरे के अपन जगह छोड़ के भागे का है। से खान वो परिस्थिति के सामना करे के लिए यीशु के नमूना हमरे के दिलासा और सहारा देवेल की। अगर क्यों घटी टूटी में पड़ल आदमी के देखिल होले वो आदमी के कंगाल अवस्था में आई जन्माल बालक यीशु के देखिल की, आई जन्माल बालक यीशु के देखिल की। अगर यीशु और जोसेफ मरिया जेल के असुरक्षा अपन है आदमी मन से तिरस्कार अस्वीकार करल जाए और बेसहारा परिस्थिति के सामना कर लाए होले, का हमरे इसन परिस्थिति के जब जब सामना करिल तब तब यीशु हमरे के सहारा और आत्मिक बल नहीं देवाएंगी, जरूर देवाएं। विश्वास करू। ताजुब के बात है कि स्वर्ग के राजा के एक दुनिया के राजा कैसर अगुस्तुस के राज हुकुम के चलते गोहर घर में पासु मन के माझे गाय गुरु मन के माझे जन्म लेजे पड़लाक। ई राजा हुकुम देला कि सभे मन घर सोमारी लिखवाए लगिन अपन अपन भुइयर गांव जाओ। हमरे अंदाज करे परिल कि मरियम केर प्रसव केर डिलीवरी केर समय आवे बेरा ई हुकुम केर चलते जोसेफ और मरियम के कितना ना कितना असुविधा तकलीफ और असुरक्षा के भोगे पड़ रही। आई जो काई तो देश के राय चलैया मन अपन राजनीति के शक्ति के चाहे सरकार में बहुमत के व्यवहार कर के आदमी मान ऊपरे मान मानी और कड़वाई के शासन करें, पड़ोसी देश ऊपर लड़ाई शुरू करके भयानक और खतरनाक बम विस्फोटन करके आदमी मान के मार देवेन और चाहे तितर बितर करें। आइज यीशु के जन्म जगह पैलेस्टीन में इजराइल और पैलेस्टीनियन मान के बीच में इतना भयानक लड़ाई बम विस्फोटन और अपहरण करे इत्यादि कितना अशांतियाँ है। ये यीशु शांति लगिन आई रहा है उकर जन्म जगह में इतना भयानक दुख और अशांति, कितना दुख के बात। कोई कोई सरकार विकास के बहाना लगाई के मूल निवासी मान के जमीन लुटेल, उद्योगपति मन से पैसा पावे के मतलब से वो मन के पखिया हुई के गरीब मन के जमीन दखल करके कंपनी मन के देवेल। धर्म धर्म के बीच में घृणा भाव नफरत सिर जाय के देश के भाग बटा करेल और एक दूसरा के धर्म धर्म के बीच में आदमी मन के लड़वायल। अगर वो मन ईसन करेन होले हमरे ख्रिस्त विश्वासी मन का करेल? का हमरे मन जन्म परब के समय में एको बेर बेसहारा मन के सहारा, गरीब मन के सहायक, दुखेलिया मन के दिलासा बने परब की ई रकम के आदमी मन लगिन हमार दिल रूपी धर्मशाला में चाहे चरनी में जगह भेटाई की। जन्म परब बेरा फटका फुटाई के धरती के हवा पानी दूषित करे आ बम लेके भयानक आवाज करैया फटका फुटाए कितना बेस है के ये कितना बेस है के ठीक है के कौन कौन फटका के कान फटेक लेके आवाज से गांव घर में बुजुर्ग मान और बेमरी मान चमक उठे, चमक जाए, मगर व्यापारी मान खुशी से लाभ उठाए हमार पैसा से। वो पैसा से जन्म परब के अवसर में एको जन गरीब आदमी के चाहे एको ठू गरीब परिवार के छुआ के छोटे कुन गिफ्ट इनाम देवे के हर सोचल। अगर सोचता और करता होले गरीब मन के दिल में यीशु के जन्म होता कि नहीं। मगर गरीब चाहे धनी सब कर दिल में प्यार, शांति और मुक्ति लगी। गरीब चाहे धनी सब कर दिल हो प्यार, शांति और मुक्ति लगिन भूखल प्यासल आहे। संत मदर तेरेसा कही रहा कि ना खाली गरीब मन मगर धनी मन हो एक हिसाब से गरीब आए वो मन हो सच्चा प्रेम पावे, उचित सेवा सुसैर देखभाल और जतन पावे के लिए भूखल प्यासल आए। आज कल अनेक छुआ मन हो माई बाप से ठीक से दुलार पियार नी पावे पारन, कारण कि वो मन के माई बाप मन अपन नौकरी चाकरी काम धंधा व्यापार व्यवसाय और राजनीति में इतना व्यस्त हैं कि अपन छुआ मन लगिन समय ठीक अपन छुआ मन लगिन समय देवेक नहीं पारेन, काफी समय देवेक नहीं पारेन। विशेष करके आबा मन से कर से जन्म परब बेरा आबा मन के सोचे चाहिए कि छुआ मन लगिन सबसे बढ़िया उपहार चाहे गिफ्ट नया लुगा एकला ना लगे, ओकर से ज्यादा मूल्यवान है के अपन समय के उपहार देवे। वो मन यीशु के जे लेके कर लाए से लेके आबा मन बेथलेहम के राज मान यीशु के जे लेके कर लाए से लेके आबा मन अपन है छुआ मन के तिरस्कार कारण लेके बुझाए। आइज बालक यीशु हमार पापी स्वार्थी और अशांति से भरल दिल में जगह पाबाई कि तिरस्कार करल जाबाई। यही करू छुआ मन के तिरस्कार करे यीशु के हैं तिरस्कार करे समान एक है। आज के सुसमाचार पाठ अनुसार यीशु तीन तो वरदान धैर्य के ये धरती में आवा थाए, आत्मिक खुशी, पाप के बंधन से मुक्ति चाहे पाप के बंधन से छुटकारा और शांति। अध्याय 2 वचन संख्या 10, 11 और 14 में ये तीन ठो वरदान के बारे लिखाला है। पहला दुई ठो वरदान एक स्वर्गदूत द्वारा चरवाहा मन के देवल संदेश में आए। वो मन कहलाए मोय स्वर्गदूत कहला मोय सब आदमी मन लगे अनैत खुशी केर आनंद केर हाल खबर सुनाथो। आइज रौरे मन केर मुक्तिदाता प्रभु क्रिस्त जनईम है। अध्याय 2 वचन संख्या 10। तो खुशी केर खबर का है के एक मुक्तिदाता जे के प्रभु कहल जाई और जे क्रिस्त यानी मसीह है काई वो आइज जनईम है। आज हमार खुशी के कारण ये ना लगे कि हमरे मन नवा नवा लुगा पीन थी, झकमक सिंगर पत्थर देखा थी, बढ़िया गीत गोविंद सुना थी और नचा थी और डेगा थी। बेथलेहम के गोहर घर में ये सब नहीं रहे, एक कोटो नहीं रहे। हमार खुशी के असल कारण यह है कि हमार पापी दुनिया के एक के असरा, एक के शांतिदाता और एक के जीवन देवैया प्रभु जनई आए। सोच लो अब और विचार कराब, हमरे के पाप में गिरल अवस्था से हाथ धैर्य के उठाए, पाप के गुलामी से उद्धार करे, माने पाप और बुराई के बंधन से छुटकारा देवे। ईश्वरीय जीवन में भागीदार बनाए, ईश्वर संगे मेल करवाए, असल प्रेम के डहर देखाए, शांति के बरकत और अनंत जीवन देवे के लगेन। आबा ईश्वर एतेक बड़ वरदान तौर से अपन बेटा के दे दिलाए और आज हो फिर से देवा थाई। यीशु के जन्म से सो मनवा मन लगिन मुक्ति के डहर खुल गेलाक। नी होले के जाने हमरे आज कहाँ रहती, यहाँ तो नहीं रहती। सेकर से आज हमार दिल खुशी और धन्यवाद के भाव से नहीं छूटा थे। हमरे कहा हे आबा रावरे के वरदान लगिन धन्यवाद, प्रभु के मुक्ति ला के दान लगिन हे आबा रावरे के धन्यवाद, प्रभु यीशु ख्रीस्त के मुक्ति के वरदान लगिन हे आबा रावरे के धन्यवाद, राव असीम प्रेम लगिन रावरे के स्तुति और महिमा हो। आइज देवाल सुसमाचार पाठ के आखिरी में हमरे यीशु के जन्म बेरा दूत सेना के ग्लोरिया यानी महिमा गीत के हमरे मंगल गान कहिल सुने पाविल। सबसे ऊंच ईश्वर में सबसे ऊंच स्वर्ग में ईश्वर के महिमा हो और धरती में ओकर बरकत पवाल आदमी मन के शांति मिलो। लूकास अध्याय 2 वचन संख्या 14। ऊंचे स्वर्ग में प्रभु की महिमा हो और धरती पर उसके कृपा पात्रों को शांति मिले। इकर माने है के यीशु के जन्म, इकर माने है के यीशु के जन्म से ईश्वर के महिमा धरती में विस्तार हो लाग और ओकर आशीष कृपा चाहे बरकत चरवाहा मन जैसन गिराल पड़ाल आदमी मन ऊपरे हो लाग। ताजुब के बात है के जेरूसलेम के पंडित मन के नहीं मगर एकदम गरीब कंगाल चरवाहा मन रकम के आदमी मन के शांति के वरदान मिलेल का हमरे मन यीशु के विशेष आशीष कृपा पावल का हमरे मन ईश्वर के विशेष आशीष कृपा पावल आदमी ना लागे कि जरूर है कि तब हमरे कैसन अशांति में रहा। हमार दिल में एकान कौन विषय में अशांति आए वो के दूर करेक लगिन हमरे मन वो के दूर करेक लगिन शांति के राजकुमार यीशु से का आशीष कृपा मांगा। हमरे अशांति के दूर करेक लगिन शांति के राजकुमार यीशु से का आशीष कृपा मांगा। ये शांति के वरदान हमरे के एखन आइज जन्म परब दिन फिर से देवाल जाते। वो वरदान के रखले रखे लगिन नहीं मगर दूसरा मन के बांटे लगिन। हमरे परिवार और गांव में शांति के दूत लेके चला थी कि अशांति के भूत लेके शांति देवेक, शांति के प्रचार करे, शांति के बनाए रखे। जहां झगड़ा झट्टी अनमेल अनबन फूट और अशांति है वहां शांति करे। हमरे कोनो कोशिश कारिल की कोनो कोशिश कारिल की छोटे छोटे विषय में झगड़ा मेटाए कोशिश कारिल की झगड़ा के छोटे छोटे झगड़ा के बढ़ाई देवे। आइज केर पाठ काहिल की मरियम अपन पहिलौटा बेटा के जन्म देला करू के लेद्रा चेत्रा लुगा से लपेट के काटूत में सुथाई देला। अध्याय 2 वचन 7। मगर यखन यीशु के चरनी में जन्म ले जे दरकार आहे कि बिल्कुल नहीं। आइज हमार दिल है ओकर लगिन गोटे चरनी है के हमार दिल से घृणा भाव निकलाई के प्रेम भाव भरे, हमार दिल के पाप से धोई के हमरे के पवित्र करेक, हमार अंधार के भगवाई के हमरे के इंजोत में लानेक, अशांति के दूर कर के हमरे के शांति देवे और हताश उदासपन के हटाए के हमरे के आश्रय से भरे के लिए यीशु फिर से हमार दिल में जन्म लेगा थाई। मगर काई जन ओकर ई दान मन के ग्रहण करील वो आवेन बत्ती धैर के और हमरे अंधार के पितियाइल, वो आवेन जीवन देवे हमरे पापे में रहे पसंद करील, वो आवेन शांति देवे और हमरे अनमेल और अनबन में रहे खोजील, वो आवेन गरीब बन के और हमरे गरीब मन के हमर मन से बाहरे रखे खोजिल। होले वो कहाँ और कैसन जन्म लेक बाई, कहाँ जन्म लेक बाई और कैसन जन्म लेक बाई। जितना बेर हमरे मानू के अस्वीकार कर ली वो कर लगिन आज खूब दुखी हो आप और पूरा विश्वास से वो के हमार दिल के चरनी में स्वागत करब। बिनती। ऊंच स्वर्ग में ईश्वर के महिमा हो और धरती में उकर कृपा पवल मनवा मन के शांति मिलोग। हे दयालु आपा रावरे हमार लेखे मनवा बन के हमार ऊपरे प्यार और कृपा ऊपरे कृपा बरसाली। हमरे के कृपा देव की हमरे रावरे के प्रेम और शांति के दूसरा मन के बांटे परब। आमीन।